अछि आ ए खणी खादनरु जे राजस्व बाहरे ताको केंद्र और राज्य सरकार को मध्य सरकारी नीति नियम अनुसार बंटन करा जाय। मात्र ए राजस्व जे मानक द्वारा सृष्टि करा जाय सेमानक संपर्क रे काहारी पाखरे न थाए खबर। अन्यपटरे जे अंचल रे खणी खादन थाए से अंचल रो बेकारी मानकर प्रथम स्वप्न थाए खणी खादन रे कर्म नियुक्ति। मात्र खणी खादन को कंपनी माने निलाम नेला परे से माने भूली जाती खणी अंचल रे बसवास करुथिबा आदिवासी को कथा, जहा फल रे स्थानीय अंचल रो आदिवासी माने कर्म नियुक्ति रु वंचित होंती। खणी खादन कार्य आरंभ परे से अंचल रे सृष्टि हेउथिबा अप्राकृतिक परिवेश धूली धुआं रे से अंचल भरी उठे, जहा फल रे खणी अंचल रे वास करुथिबा आदिवासी माने विभिन्न प्रकार रोग रे जड़ित होंती। मात्र ए दिग प्रति टिके हेले भी नजर दियंतिनी कंपनी माने। एभली अनेक असमाप्त समस्या लागि रही थाए उक्त अंचल रे आ एभली समस्या को नै साधारण जनता मन रे सृष्टि हुए अनेक प्रश्न आ एही अवहेलित साधारण जनता प्रश्न को नै आज दिनर बड़ खबर प्रश्न साधारण जनता उत्तर दियो खणी कंपनी कर्तृपक्ष। एभली को गुरुत्वपूर्ण प्रसंग रे आमे समीक्षा करिबा। कुआडे गले श्रमिक मान पे कांदुवा और सेमानकर हक पे लड़े करुवा श्रमिक संगठन एमान तो चुप रहा अनुष्ठान नुहे। कंपनी से किसी भितरी बुझामणा है नहीं तो एभली नाना प्रश्न उठुची साधारण लोकों मन में। जोटी पूर्व लीजदारी हजार हजार लोकों को कर्म नियुक्ति दे पारिथिला प्रत्यक्ष और परोक्ष भाव में लक्ष लक्ष लोक उपकृत होते। कंपनी लीज नेबा पूर्व एसबू कौन जान नाला से जल जमी जंगल रास्ताघाट छड़ाई धूली धुआं दे से छाती उपर बसी संपत्ति ठूल कर केते दूर युक्तियुक्त। खनि कंपनी एतादृश श्रमिक शोषण नीति को सरकार समर्थन परिवर्ते परिहार करने निमंते विभिन्न महल दाबी होउची। केन्दुझरु सहयोगी रत्नाकर भरत प्रणव कुमार महांती का रिपोर्ट आम टीवी। जदि रोजगार एवं कर्म नियुक्ति देवार दम नथिला चढ़ा दर रे खणी लीज काहेकि नेउथिला बोली जनता प्रश्न करछथि नूतन खणी लीज धारी को। खणी शिल्प आसिले लोके खुशी होंती एथिपाई जे कर्म नियुक्ति बढ़िबो ओ बेकारी समस्या दूर हेबो। हेले एठारे नूतन खणी लीज धारी आसीबा परे बेकारी समस्या बुझी हेबा सह कर्म नियुक्ति ठप हो जायछि। जोड़ा खणी मंडल अंतर्गत जजांग पळसा जरोड़ी और सिलजोड़ा स्थित लघु मांगानीज खणीर मालिकाना सत्व पाइथिबा कंपनी गुड़िक खणी कार्य आरंभ कर दैछन्ति। पूर्वरु उक्त खणी मानकरे कार्य करथिबा श्रमिक कर्मचारी और व्यवसाय लिप्त स्थानीय बासिंदा को आशा थिला पूर्व खणी मालिकंक पाखरे जेभଳି भाबे कार्य करी पेट पोषुथिले ता अब्याहत रहिबो। रोजगार बढ़िबो पछे कमिबो नाही, किंतु एही चिंताधारा एबे सेमानक पई चिंता बढ़ाई दैछि। रेवती सरदार। अच्छा आपण ए जो कंपनी बंद होला पर आपण चलुछन केमती? काठ कुठा बिक्री करी चलुछु, काम दाम किसी मिलते नहीं किसी नहीं। ए अभाव असुविधा भीतर केमती रहउछंती? आउ लाइन नहीं किसी नहीं, छुआ गुड़ा पढ़ी पार के नहीं किसी नहीं, आउ बहुत असुविधा रे अछन। काहा को कहिसंती ए असुविधा विषय रे? कंपनी को जानि छंती? हां, कंपनी के जदी गवर्नमेंट थ्रू रू हेले लाइन दियो बोली करी कहूछन तो देई के नहीं। अच्छा, जो नुआ कंपनी आसी से कंपनी को आपण कहिसंती जे हम काम दाम असुविधा होची कि लाइन दियो बोली केबे अभियोग करछंती? कोन कहले सदन? देमु देमु कहूछन तो केबे देमे गारंटी दे करी किछि कहू नाहंती। मो ना होची शंभू लोहार, मुलंगालटार बासिंदा एठी रहे। कोन एमती चली छेबे? एबे परिस्थिति बहुत सांघातिक हो जाइए। जो मैंने आम कम करूँ रुंगटार एसएल रे खणी गुड़ा तो बंद हो गला। तापर जो कंपनी आसी से आमको कम नियुक्ति नौना तो आमर परिस्थिति बहुत खराब अच्छी। चलवाई बहुत असुविधा होची। आमर जीवन जीविका आम पाखे किसी ना। आपण आवेदन करथिले? आवेदन करूँ 4 थर लिखित आकार देचु, किंतु से माने आम कथा किसी शुणी ना, एबे भी शुणु ना। ना गोटे लोक को भी नियुक्ति को दे जाते, किंतु गोटे लोक को भी नियुक्ति आउ नेउना।
ଆପଣ ଏବେ କେମିତି ଚଳୁଛନ୍ତି? ପରିସ୍ଥିତି ବହୁତ ଖରାପ ଅଛି। ଏ ତ ଖାଦ୍ୟ ପାଇଁ ଖାଲି ଯେଉଁ ଚାଉଳ ମିଳୁଛି ବୋଲି ଲୋକ ଚଳୁଛନ୍ତି, ନହେଲେ ପରିସ୍ଥିତି ବହୁତ ଖରାପ ଅଛି। ରୋଷେଇ କଲା ବେଳେ ବି କିଛି ସୁବିଧା ନାହିଁ, ଇଲେକ୍ଟ୍ରି ବି ନାହିଁ। ଇଲେକ୍ଟ୍ରି କାଟିଦେଲେ, ପାଣି କାଟିଦେଲେ, ଲୋକ ସବୁ ଅଭାବରେ ଅବସ୍ଥାରେ ଅଛନ୍ତି। ମୋ ନାଁ ମଧୁସୂଦନ ମହାନ୍ତ ସାର୍। ଆଉ ଯେତେବେଳେ ଏବେ JSW ସାର୍ ଏଇ ଜଜାଙ୍ଗ ଖଣିଟାକୁ ଚଲେଇଛି, ଆଗରୁ ତ ରୁଙ୍ଗଟା ସାର୍ ଥିଲା, ଆମେ କାମ କରୁଥିଲୁ। ଆଉ ରୁଙ୍ଗଟା ବନ୍ଦ ହେଲାରୁ ସାର୍ ଆମେ ତ କାମ ନେଇ ବସିଛୁ ସାର୍। ରେଲ ସାଇଡ଼ିଂରେ ମୁଁ କରୁଥିଲି, ଆଉ ଆମକୁ ତ କାମ କିଛି ଆଉ ମିଳିନାହିଁ ସାର୍। ଆଉ ଗଲେ ନା ଡିସାଇଡ଼୍ କେବେ ହେବ କରିବୁ ଏମିତି କହୁଛନ୍ତି। କେମିତି ଚଳୁଛନ୍ତି? ଚଳୁଛୁ ସାର୍, ବହୁତ ଅଭାବ ଅନାଟନରେ ଚଳୁଛୁ ଆଜ୍ଞା। ଆଉ କାମ ତ କିଛି ନାହିଁ, ରୋଜଗାର କିଛି ନାହିଁ। ଆଉ ସାର୍ ବହୁତ ମୁସ୍କିଲ ଆଜ୍ଞା। ଛୁଆ ପିଲାଙ୍କୁ ପାଠ ପଢ଼ାଇବା ତ ଦୂର କଥା ଆଜ୍ଞା। ଆମେ ତ ବର୍ତ୍ତମାନ ଆମ ପରିସ୍ଥିତି ବହୁତ ଖରାପ ହେଲାଣି ସାର୍। ଆଉ କାମ ନେଇ ବସିଛୁ ଆଜ୍ଞା। ଏମିତି ସାର୍ କଷ୍ଟ ବହୁତ। ଆଉ ଆଜ୍ଞା ମୋର ନାଁ ରାଜୁ ନାୟକ। ଆଚ୍ଛା, ଏ ଯେଉଁ ବର୍ତ୍ତମାନ ରୁଙ୍ଗଟା କମ୍ପାନୀ ବନ୍ଦ ହେଇଗଲା, SL କମ୍ପାନୀ ବନ୍ଦ ହେଇଗଲା, ଆପଣମାନେ ସେଠି କାମ କରୁଥିଲେ ପୂର୍ବରୁ କାମ କରୁଥିଲୁ ଆଜ୍ଞା। ବର୍ତ୍ତମାନ ତ କାମ ଦାମ ସବୁ ବନ୍ଦ ହେଇଯାଇଛି, ଯାହାଫଳରେ କି ଆମେ ଗରିବ ଲୋକ ବହୁତ ଘାଣ୍ଟି ହେଉଛୁ। ଆଚ୍ଛା, କେମିତି ଚଳୁଛନ୍ତି ଏବେ? ବହୁତ କଷ୍ଟ କଠିନରେ ଆଜ୍ଞା। କ'ଣ କରୁଛନ୍ତି ଏବେ? ଏବେ ଆଉ କ'ଣ କରିବୁ ଆଜ୍ଞା, ବେକାର ହେଇକି ବସି ରହିଛୁ। କମ୍ପାନୀ କର୍ତ୍ତୃପକ୍ଷ ତ ଆଜି ଦେବି କାଲି ଦେବି ଡ୍ୟୁଟି ବୋଲି ଆମକୁ ଅବସ୍ଥା ଖରାପ କରିଦେଲାଣି। ଏଣିକି ଲାଇନ୍ ନାହିଁ, ପାଣି ନାହିଁ, ବିଜୁଳି କିଛି ଏଠି ନାହିଁ, ସୁବିଧା କିଛି ନାହିଁ। ଆଚ୍ଛା, ସେଠୁ ଆପଣ ଛଟେଇ ହେବା ପରେ ଯେଉଁ ନୂଆ କମ୍ପାନୀ ଆସିଛି, ନୂଆ ଲିଜଧାରୀ ଆସିଛି, ସେଠି ଆବେଦନ କରିଥିଲେ? ଆଜ୍ଞା ସମସ୍ତେ ଆମେ ଏଠିକାର ଯେଉଁ ବାସିନ୍ଦା ଅଛୁ ଯାଇକି ସମସ୍ତଙ୍କୁ ଆମେ ଅପିଲ୍ କରିଥିଲୁ। ପ୍ରଶାସନ ବି କହିଲେ କି ହଁ ଏଇଟା ବୁଝିବା। ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସୁଦ୍ଧା ଆଜ୍ଞା କିଛି ବୁଝି ନାହିଁ। ଆଚ୍ଛା, ବର୍ତ୍ତମାନ ଯେଉଁ ପାଣି ଲାଇନ୍ ସବୁ କାଟି ଦେଇଛନ୍ତି, ଆପଣ କେମିତି ଆଣୁଛନ୍ତି, କ'ଣ କେମିତି ଚଳୁଛନ୍ତି? ଏଇ ଯେଉଁ କୂଅ ଅଛି ଆଜ୍ଞା, ଛୋଟ ମୋଟ କୂଅ, ଏଇଥିରେ ଚଳି ଯାଉଛୁ। ଆଉ ଆମେ କାମ କରୁଥିଲୁ SR ରୁଙ୍ଗଟା ପାଖରେ। SR ରୁଙ୍ଗଟା ଯିବା ଦିନରୁ JSW କାମ ନେଲା। JSW କାମ ନେଲା ପରେ ସେ ଦୁଇ ଥର ଇଣ୍ଟରଭ୍ୟୁ ନେଲା ଆମଠୁ, ଡକୁମେଣ୍ଟସ୍ ନେଲା। ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ କାମ ଦେଉନାହିଁ କି ଯେତିକି ଲୋକ ରହୁଥିଲେ ପୁରୁଣା ଲୋକ ତାଙ୍କୁ କାମରେ ନେଉନାହିଁ। ଏବଂ ରୁଙ୍ଗଟା କମ୍ପାନୀ ଯେଉଁ ଲାଇନ୍ ଦେଇଥିଲା, ଯେଉଁ ପାଣି ଦେଉଥିଲା, ଯେଉଁ ଘର ଦେଉଥିଲା, ସେଗୁଡ଼ା ବି ପାଣି ଲାଇନ୍ ବନ୍ଦ କରିକିରି ଇଏ ଆଉ ଜନ କଲ୍ୟାଣ କିଛି କାମ କରୁନାହିଁ କି ଲୋକଙ୍କୁ ରଖୁନାହିଁ। ତେଣୁ ଆମେ ବହୁତ ଅସୁବିଧାର ସମ୍ମୁଖୀନରେ ବର୍ତ୍ତମାନ ପଡ଼ି ରହିଛୁ। ଆଉ ଏ କମ୍ପାନୀ କହିଲେ ବି କିଛି ଶୁଣୁନାହିଁ, ଯାହାଫଳରେ କି ବର୍ତ୍ତମାନ ଆମ ଯେଉଁ କ୍ୱାର୍ଟର ମାନଙ୍କରେ ରହୁଥିଲୁ ସେଥିରେ ଇଲେକ୍ଟ୍ରି ନାହିଁ ବା ବିଦ୍ୟୁତ୍ ନାହିଁ। ପାଣି ଦେଉଥିଲା କମ୍ପାନୀ, ଏ ପାଣି ବି ଦେଉନାହାନ୍ତି, ପାଣି ମଧ୍ୟ ପାଉନାହାନ୍ତି। ଆମେମାନେ ପାଣି ବି ପାଇପାରତେ ନାହିଁ, ବହୁତ ଅସୁବିଧାର ସମ୍ମୁଖୀନ। ଛୁଆ ପିଲା ପାଠ ପଢ଼େଇବୁ କ'ଣ, ପାଠ ପଢ଼େଇବା ଦିଗରେ ବି ବହୁତ ଅସୁବିଧା ହେଉଛି, ନିଜେ ଚଳିବା ପାଇଁ ବି ଅସୁବିଧା ହେଉଛି। ଯଦି ସରକାର ତରଫରୁ ଆମ କଥା ଟିକେ ଗ୍ରହଣ କରନ୍ତେ, କମ୍ପାନୀକୁ କହନ୍ତେ, ତାହେଲେ ଭଲ ହୁଅନ୍ତା। ଏ ନୂଆ କମ୍ପାନୀ ଆସିଲା, ସିଏ ତାର କିଛି ପବ୍ଲିକ୍ କ'ଣ ଯେଉଁମାନେ କାମ କରୁଥିଲେ ତାଙ୍କର କଥା ବି ଶୁଣୁନାହିଁ କି କାମରେ ନିଯୁକ୍ତି ବି ଦେଉନାହାନ୍ତି। ତେଣୁ ବର୍ତ୍ତମାନ ପରିସ୍ଥିତିରେ 9 ମାସ ହେଇଗଲାଣି, 9 ମାସରେ ପଇସା ପତ୍ର ନାହିଁ, ବହୁତ ଅସୁବିଧାର ସମ୍ମୁଖୀନ ହେଇକରି ଚଳିବାକୁ ପଡ଼ୁଛି। ଆଉ SL ମାଇନ୍ସରେ କାମ କରୁଥିଲି। SL କମ୍ପାନୀ ଯେତେ ଛାଡ଼ି ପଳେଇଲା, ଯାହାଦ୍ୱାରା କି ଆମର ଛୁଆ ପିଲା ପରିବାର ସବୁ ବଡ଼ ଅସୁବିଧା। କାମ ଧାମ ମିଳୁନାହିଁ, ଖାଇବାକୁ ମିଳୁନାହିଁ। ଆଉ ଛୁଆମାନଙ୍କୁ ଯେଉଁ ପାଠ ସ୍କୁଲରେ ପଢ଼ଉଥିଲୁ, ସେ ସ୍କୁଲ ଫି ଦେବାର ବି ଆମର ଆଉ ସକ୍ଷମ ନାହିଁ। ସ୍କୁଲ ଯେ ଲକଡାଉନ୍ ହିସାବରେ ବନ୍ଦ ଓଡ଼ିଶା ସରକାରଙ୍କର। ଏଣୁ ଆମେ ବହୁତ ବିପଦରେ ପଡ଼ିଛୁ। ଏଣୁ ଆମେ ଓଡ଼ିଶା ସରକାରକୁ ନିବେଦନ କରୁଛୁ, ଆଉ ଓଡ଼ିଶା ସରକାରକୁ ନିବେଦନ କରୁଛୁ ଯେ ଆମର ଏଇ ଗରିବ ଖଟିଖିଆ ଦିନ ମଜୁରିଆ ଲୋକଙ୍କର କିଛି ଯଦି ସହାୟକ ହୋଇ ଆମମାନଙ୍କର ସୁବିଧା ସୁଯୋଗ କରନ୍ତେ, ଆମେ ଟିକେ ଉତ୍ସାହିତ ହୋଇକି ସରକାରଙ୍କୁ ଆମେ ଧନ୍ୟବାଦ ଦିଅନ୍ତୁ। ଏଣୁ ମୁଁ ନିବେଦନ କରିବି, ଏବେ ଯେଉଁ ପ୍ରକାର ଭାବରେ ଆମେ ବେକାର ରହିଛୁ, ଖଟିଖିଆ ଦିନ ମଜୁରିଆ ଲୋକ, ଜଳ ଜମି ଜଙ୍ଗଲ ଯେହେତୁ କମ୍ପାନୀ ନେଇଗଲା, ଆମର ଆଉ ଏଠି କିଛି ସାରା ନାହିଁ। ଆମେ ଭୋକରେ ମରୁଛୁ, ପେଟରେ ଏବେ ଆମର ଆଉ ଦାନା ନାହିଁ, ଆଉ ପିନ୍ଧିବାକୁ କନା ନାହିଁ। ଏଡ଼େ କମ୍ପାନୀ ଯେଉଁ ଲାଇନ୍ ଦେଇଥିଲା, ସେ ଲାଇନ୍ ବି କାଟିଦେଲା, ପାଣି କାଟିଦେଲା, ଯାହାଦ୍ୱାରା କି ଏ ଖଣି ଅଞ୍ଚଳର ପାହାଡ଼ ପର୍ବତରେ ପାଣିର ଆମର ବଡ଼ ଅସୁବିଧା ମିଳୁଛି। ଏବଂ ଲାଇନ୍ ତ ଆଉ 1 ତାରିଖ ଦିନ ଯେଉଁ କାଟି ଦେଇଛି, ଆମର ଆଉ ଏଇନା ଏଠି କିରୋସିନ ନାହିଁ କିମ୍ବା ଆଜି ଅନ୍ୟାନ୍ୟ ଆମେ କିଛି ପାଉନାହିଁ ସୁବିଧା।
एणु आम बड़ विपद अच्छु। दुर्भाग्यर विषय खणी रे कार्य मिलिबा तो दूरर कथा रोजगार मध्य शून्य हो जाइछि। तत्कालीन खणी अधीन रे काम करुथिबा श्रमिक एवं कर्मचारी छटई परे मुंडरे हाथ मारी बसी रहिछन्ति। श्रमिक बस्ती रे रहुथिबा लोकंको पई पानी एवं बिजुली संजोग विच्छिन्न कर दियाछि, जद्वारा बड़काई माटी बलदा पळसा जजांग जरोड़ी जनहरी पंचायत एवं तत्संलग्न ग्रामर शह शह लोक बेरोजगार हो जाइछन्ति। दीर्घ वर्षर विभिन्न प्रांतरु आसी खणी कंपानी रे चाकरी करी निजर परिवार प्रतिपोषण करि आसुथिबा कर्मचारी एवं अधिकारी माने मध्य कंपानी चली जिबा परे काम दाम हराई बारोली सुंडीपिंडा हेउथिबार लक्ष्य करा जाउछि। एमिति समय रे सेमाने छटई होइछथि जहाँकि पिला छुआ संसार बोझ नहीं शेष पहाचरे आगुक बढ़िबा सेमानक पई चिंतार विषय पलटिछि। सेमानकु पुनः कर्म नियुक्ति दिया जाई थैतान कराइजिबा कंपानी पक्षरु आश्वासन दिया जाउछि सत, किंतु अन्य पक्षरे सेमानकु अग्राधिकार भितरे कर्म नियुक्ति न देई बाहर लोककु आनी कर्म नियुक्ति दिया जिबा स्थानीय लोककु अनदेखा करा जाउतिबा अभियोग हेउछि। जेउमानकु खणी रे नियुक्ति मिलुछि सेमानकु सरकारक खणी निर्धारित मूल्य एवं दरमा दिया जाउ नथिबा एवं 8 घंटा बदल रे 12 घंटा श्रम बाध्यतामूलक करा जाउतिबा अभियोग हेउछि। आजिर बाजार दर अनुसार अधिक श्रमदान करी अति निम्न मानर मजूरी रे सेमाने किपरि गुजराण मेटाइबे ताही प्रश्नवाची सृष्टि करूछि। किछि मास पूर्वरु जो खणी मानकरे हजार हजार श्रमिक कर्मचारी कार्य करी जीवन जीविका निर्वाह करथिले, वर्तमान सेही खणी रे मेसिन नियोजित करा जाई लोकको कर्म नियुक्तिरु बाद करा जिबा अत्यंत दुर्भाग्यजनक। नूतन मालिकाना सत्व पाइथिबा खणी लीजधारी एही सबु खणी को निर्धारित दररु बहु चढ़ा दर रे सरकार ठारू नेउछन्ति, जहा फल रे आय ठारू व्यय अधिक हेउथिबा दर्शाई अधिक कर्मचारी न रखी मेसिन द्वारा खणी कार्य करी मुनाफा नेबा पई चाहुछन्ति। अन्य पक्षरे परिवहन दर नियोजित मेसिन दर एवं अन्य ठिका दर ह्रास कर दैछन्ति एवं स्वल्प लाभांश रे श्रमिक एवं ठिकादार को काम करिबा असंभव होई पडुछि। एहा स्पष्ट हेउछि जे स्थानीय लोकमानकु खणी खादन रे कर्म नियुक्ति न देई मारिबा पई बाध्य कराउछि। अन्य एक कथा विचार को नेले जणा जाय एथिपाई उभय राज्य एवं केंद्र सरकार दायी, कारण सरकार को खणी राजस्व वृद्धि पाई चढ़ा दर रे खणी नीलाम करी राजस्व बढ़ाइबा तांकर एकमात्र लक्ष्य, किंतु खणी उपरे निर्भरशील श्रमिक कर्मचारी और ठिकादार एवं स्थानीय छोट मोट व्यवसायी किभଳି निज परिवार एही कथा विचार को न नेबा अत्यंत दुर्भाग्यजनक। यह जनविरोधी बोली समालोचना हेउछि। सरकार केवल खणी मालिकक लाभ न देखि खणी उपरे निर्भरशील हजार हजार लोकक समस्या प्रति गुरुतर सह विचार पाई साधारण रे दाबी होछि। आज दिन बड़ खबर एतिकी रहुछि। नमस्कार।